Harihi Om. Shri Gurubhyo Namaha. These shlokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Shloka 8. It may be that I do not worthy now the experience of the knowledge of your oneness with all beings. May I have love for you and friendliness for your devotees, compassion for the ignorant, indifference towards the enemies. Or may I have the strong desire to worship your images with full faith. People who worship you in such a manner also attain the highest pinnacle of divine love without any delay. ஸ்லோகம் 8. எல்லா உயிர்களுடனும் இரண்டற்றதாக கலந்து இருப்பது நீ ஒன்றே என்ற ஒருமை உணர்வு, அதாவது ஒன்னஸ் என்ற உணர்வு இருப்பதைப் பற்றிய அறிவை இப்போது அனுபவிக்க நான் தகுதியற்றவனாக இருக்கலாம். உன் மீது அன்பும் உனது பக்தர்களிடம் நட்பும் அறியாமையில் இருப்பவர்கள் மீது கருணையும் எதிரிகளிடம் அலட்சியமும் எனக்கு இருக்கட்டும். அல்லது உனது உருவங்களை முழு நம்பிக்கையுடன் வழிபட வேண்டும் என்ற வலுவான ஆசை எனக்கு உண்டாகட்டும். அப்படி உன்னை வழிபடுபவர்கள் எந்த தாமதமும் இல்லாமல் தெய்வீக அன்பின் ഉയർന്ന സിഖരത്തെ അടയും. ഇപ്പോൾ എനിക്ക് സകല ജീവികളോടും അങ്ങയ്ക്കുള്ള ഏകതയുടെ സത്യജ്ഞാനം അനുഭവിക്കുവാൻ യോഗ്യത ഉണ്ടായിരിക്കില്ല എന്നത് സത്യമാകാം. എനിക്ക് അങ്ങയുടേതുപോലെ ഭക്തരോടുള്ള സ്നേഹവും സഹൃദയത്വവും അവിദ്യക്കാരോടുള്ള ദയയും ശത്രുക്കളോടുള്ള തുല്യതാ മനോഭാവവും ഉണ്ടാകട്ടെ. അല്ലെങ്കിൽ എനിക്ക് സമ്പൂർണ്ണ വിശ്വാസത്തോടെ അവിടുത്തെ രൂപങ്ങളുടെ പൂജ ചെയ്യാനുള്ള തീവ്ര ആഗ്രഹം ഉണ്ടാവട്ടെ. അങ്ങനെ നിന്റെ ആരാധന നടത്തുന്നവർ അവസാനമായി ദിവ്യ സ്നേഹത്തിന്റെ പരമശിഖരത്തിലെത്തും, ഒരു താമസവും കൂടാതെ തന്നെ. ശ്രീമൻ നാരായണീയം ദശകം 91 ശ്ലോക 8. ഭൂതേഷു ഏഷു ത്വത് ഐക്യ ഭൂതേഷു ഏഷു ത്വത് ഐക്യ ഭൂതേഷ്വേഷു ത്വദൈക്യ ഭൂതേഷ്വേഷു ത്വദൈക്യ ഭൂതേഷ്വേഷു ത്വദൈക്യ സ്മൃതി സമധിഗതൗ സ്മൃതി സമധിഗതൗ സ്മൃതി സമധിഗതൗ ന അധികാരഃ അധുനാ ചേത് ന അധികാരഃ അധുനാ ചേത് നാധികാരോധുനാ ചേത് നാധികാരോധുനാ ചേത് നാധികാരോധുനാ ചേത് ഭൂതേഷ്വേഷു ത്വദൈക്യ സ്മൃതി സമധിഗതൗ നാധികാരോധുനാ ചേത് ഭൂതേഷ്വേഷു ത്വദൈക്യ സ്മൃതി സമധിഗതൗ നാധികാരോധുനാ ചേത് ഭൂതേഷ്വേഷു ത്വദൈക്യ സ്മൃതി സമധിഗതൗ നാധികാരോധുനാ ചേത് ത്വത് പ്രേമ ത്വത്കമൈത്രി ത്വത് പ്രേമ ത്വത്കമൈത്രി ത്വത് പ്രേമ ത്വത്കമൈത്രി ജഡമതിഷു കൃപാ ജഡമതിഷു കൃപാ ജഡമതിഷു കൃപാ ദ്വിക്ഷു ഭൂയാത് ഉപേക്ഷ ദ്വിക്ഷു ഭൂയാദുപേക്ഷ ദ്വിക്ഷു ഭൂയാദുപേക്ഷ ദ്വിക്ഷു ഭൂയാദുപേക്ഷ ത്വത് പ്രേമ ത്വത്കമൈത്രി ജഡമതിഷു കൃപാ ദ്വിക്ഷു ഭൂയാദുപേക്ഷ ത്വത് പ്രേമ ത്വദൈകമൈത്രി ജഡമതിഷു കൃപാ ദ്വിക്ഷു ഭൂയാദുപേക്ഷ ത്വത് പ്രേമ ത്വത്കമൈത്രി ജഡമതിഷു കൃപാ ദ്വിക്ഷു ഭൂയാദുപേക്ഷ ഭൂതേഷ്വേഷു ത്വദൈക്യ സ്മൃതി സമധിഗതൗ നാധികാരോധുനാ ചേത്
त्वत्प्रेम त्वत्कमैत्री जडमतिषु कृपा द्वित्सु भूयादुपेक्षा भूतेष्वेषु त्वदैक्यस्मृतिसमधिगतौ नाधिकारोऽधुना चेत् त्वत्प्रेम त्वत्कमैत्री जडमतिषु कृपा द्वित्सु भूयादुपेक्षा भूतेष्वेषु त्वदैक्यस्मृतिसमधिगतौ नाधिकारोऽधुना चेत् त्वत्प्रेम त्वत्कमैत्री जडमतिषु कृपा द्वित्सु भूयादुपेक्षा अर्चायां वा समर्चा कुतुकम् उरुतर श्रद्धया वर्धतां मे अर्चायां वा समर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे अर्चायां वा समर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे अर्चायां वा समर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे त्वत्संसेवी तथापि द्रुतम् उपलभते भक्तलोक भक्तलोकोक्तमत्वं त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वं त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वं त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वम् अर्चायां वा समर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वम् अर्चायां वा समर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वम् अर्चायां वा समर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वम् भूतेष्वेषु त्वदैक्यस्मृतिसमधिगतौ नाधिकारोऽधुना चेत् त्वत्प्रेम त्वत्कमैत्री जडमतिषु कृपा द्वित्सु भूयादुपेक्षा अर्चायां वा समर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वम् भूतेष्वेषु त्वदैक्यस्मृतिसमधिगतौ नाधिकारोऽधुना चेत् त्वत्प्रेम त्वत्कमैत्री जडमतिषु कृपा द्वित्सु भूयादुपेक्षा अर्चायां वा समर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वम् भूतेष्वेषु त्वदैक्यस्मृतिसमधिगतौ नाधिकारोऽधुना चेत् त्वत्प्रेम त्वत्कमैत्री जडमतिषु कृपा द्वित्सु भूयादुपेक्षा अर्चायां वा समर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वम् भूतेष्वेषु त्वदैक्यस्मृतिसमधिगतौ नाधिकारोऽधुना चेत् त्वत्प्रेम त्वत्
त्वत्कमैत्री जडमतिषु कृपा द्विट्सु भूयादुपेक्षा अर्चायां वासमर्चा कुतुकमुरुतरश्रद्धया वर्धतां मे त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वम् भूतेष्वेषु त्वदैक्यस्मृतिसमधिगतौ नाधिकारोऽधुना चेत् त्वत्प्रेम त्वत्कमैत्री जडमतिषु कृपा द्विट्सु भूयादुपेक्षा अर्चायां वासमर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे त्वत्संसेवी तथापि द्रुतमुपलभते भक्तलोकोक्तमत्वम्